सुबह हो गे, जांव मैं हा, थोड़ा काम रहिस हे। ए पूजा, का हो गे जी? पटकू ला टावेल ला ला तो रे। हाँ। ये कहाँ जा रही? अरे मैं जाथंव थोड़ा वो पारा जावत हंव, वो हिसाब किताब करवाना रहिस हे। अभी गर्मी वाले धान अधिया बोरे हन, सब ला दे रहे हंव 10 एकड़ वाला, त थोड़ा हिसाब वो करवाए लगही। अउ मनोज ला कहि देबे उठही त अपन वो चल दिही उहाँ काम से, वो जाथे तिहाँ अपन। हाँ, हाँ, वो दुकान में लगाए हंव ना ओला। अब तिही खाई मत, पैसा वैसा मांगही त ज्यादा झन दे कर। त मैं कहाँ देथंव जी? बिगड़त जाथे त, अब मैं जात हंव, खाना पीना जल्दी बना के रखबे। हाँ, जा। हाँ। जल्दी आबे। हाँ, हाँ। महूँ जात हंव, मांज बर्तन उर्तन ला। ये देवर बाबू ह कती गे हे, मही त रात दिन बूता ला करथंव गा, शादी कर ले कहिथंव तभो नइ करय। कइसे चालू नइ होत गा होगा? रात दिन बूता कर करके मही दरर गे, देवर बाबू तो कहिथंव शादी कर ले, कर ले के करबे नइ करय। अब कइसे करहूं मही? अरे सब झन के बिहाव हो गे हे। अरे भैया भौजी ल मैं कहत कहत थक गेंव। अउ आज बिहाव नइ करही ना, अउ पीपा के तंग कर। हाँ, हीरो बन के जाहूं साले। चल, मैं आगे लेके चलथन। ए भौजी। का हो गे? चुर गे हो? हाँ, चुर गे, कभी घूम के आवत हे। ये ठीक हे, उती गे रहे हंव संगवारी मन मेर। अउ कइसन पी डारे हा का जी? त नइ पिए वो, त फोकट पीछे भैया ल मत पीबे। तेन म चोरा चोरा के पइसा देथंव तोर भैया के, नइ जाने कि तभो ल त तही तो एक झन भौजी अचो। त तहूँ तो मोर एक झन देवर बाबू हा। हाँ, त मोर बिहाव करे बर त कोसक भैया ला। ले ना जाबोन, ओ का मंटोरा घना हवा लइका कहत रहिस, त देखे ल जाबोन। अब ये दरी कहूँ ना नइ खोजे ल कहिबे त मैं तोर बहिनी ल धर के भाग जाहूँ। बहिनी काबर धर के भागबे? भाग जाने त अउ कोनो परोसी ल धर के भाग जाहूँ। लेवा जात मोर खाना उना बनाहा त। अउ नहावा डारे हा, जावा तरिया हम नहा। गोड़ हाथ धो डरे, मैं 2-3 दिन में नहा। हाँ, जावा जल्दी त जाबोन त होतिया। भौजी ला तो कहि डरे, अब भैया ल कहना हे। तो नइ मानही त नरियर फोरहूँ ओकरो माथा में। अरे, का नरियर फोरहूँ कहिथस रे? हाँ, कुछु नहीं भैया, देवता में फोरत बा। हाँ, त मंगलवार के फोरथे रे, नइ जानस का तैं? हाँ, फोर देबो गा। अउ भैया सब बने बने? मैं ह बने बने हंव, तोर हाल ला बता। मोर हाल ठीक हे भैया, एकदम मस्त। मस्त। जियत खात हंव, कमात खात हंव। हाँ, दिखत रे बाबुन तोला, आज सुधरही, कल सुधरही कहिथंव, अब ना तोर बेड़ी बांधहूं ना, तब समझ आही। ओ पूजा। का हो गे जी? आ तो एती। हाँ। का हो गे? ए टूरा ला देखत हस, आज सुधरही, कल सुधरही कहत हंव, वो पी पा के फेर दे आहे। अब एखर ना, अब मैं तो शादी कराहूं मैं। त करा देथन ना जी, का होही ना? देवर बाबू। अइसे भी तैं अकेला का कथे परेशान हो जाथस, रंधई बसई बनय नहीं, तो तोरो हाथ बटइया आ जाही। हाँ। त हमन ओ धमनी म पता चलत हे, मंटोरा घर एक झन लड़की हे कहिथे, मस्त। कहत रहिस ओ, काकी मन ह महूं कहत रहिस हे, चल दे त देखे ला लइका हवय अइसे कहिके। एकदम फास्ट हे भाई, टाइम नहीं हे। हाँ, तो चल ठीक हे, फास्ट हे, मैं ह ना फोन करत हंव मैं। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, चला, जाबो तब। चल। चला जल्दी। हाँ, चला, आजे जाबो, चला। अरे मजा आ गे, अब मोर बर बिहाव होही। अब बरतिया तो मैं कोई दर भर नहीं लेहूं, काबर मैं साफ सुथरा आदमी। अब कोई बरात लेहूं तो गड़बड़ हो जाही। अब भैया मना करही, उहू नहीं लेहूं। अब मैं दहेज नहीं चाहे मोला, इधर दहेज में डौकी लाहूं। चलो। चल सगा मन अवइया हे, दिखत नहीं, कतेक जुआर हो गे, देखबे नहीं करत हे भाई सगा मन, फोन तको नहीं लगाए सगा मन। बेटी छोटी। हाँ अम्मा। सगा मन आथे बेटी, है ना, त तैयार वार होके रहिबे। मैं तो हो गेंव अम्मा तैयार। हाँ, सगा मन आते होही। हाँ, ठीक हे। हाँ, त तैयार होके रहिबे। मैं तो हो गेंव अम्मा तैयार। ले ठीक हे, मैं घर में जात हंव, साफ सफाई कर देथंव अम्मा घर के। हाँ, हाँ, ले जा, हाँ। ए, काकर फोन आ गे? सगेच मन के हरे, तइसे लागथे फोन ह जी। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ जी। हाँ, का करत हव जी? ए दे तो घरे में हवन जी। हाँ, आवत हवन, ए दे सरगाम पहुँच गे हन, तैयारी वारी करके रखा। हाँ, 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 लेवा जात हंव, महूं ए दे तैयार वार करके रखहूं मैं, हाँ। हाँ, हाँ, लेवा रखा था। हाँ जी, हाँ, हाँ, लेवा जी। अरे, सुन रे मंगवा बेटा। हाँ। हमन तो आ गे सगा घर। तोला कहे रहेंव झन पीबे कहिके। अउ तरीका से बात करबे, हमन दहेज के खिलाफ हन। बिल्कुल, बाई के खिलाफ नहीं रहना। हाँ। हमन चुपे रहिबो ना। हाँ। एते गोठियाबे त नहीं। हाँ, चुपचाप रहिबे, ज्यादा गोठियाबे झन। ठीक है। चल। चल। चला ना, उतरा गाड़ी से। चल, नहीं, आगे चल। चला, उतरा। ये ख्याल ला देख। अरे, पीबे झन केहे हंव अभी। चल भाई, सगा मन, सुन मोर डाला। हाँ। आ तरीका से रहिबे, ज्यादा पिटी पिटी झन मारबे। नहीं तो हमन ला नहीं मिलही बहू। ले ना जी, चल ना। ओ काजी, हमर सास मन। अरे चुप ना रे, पिटी पिटी जा चुर के खाबे। हवा का करत हे? हवा काजी, सगा मन। तोर आवाज ल नहीं सुने। हवा का हवा? चिल्ला। हवा काजी, हमर ससुर, सारी नहीं दादा। अरे चुप ना मेरे बाप। हाँ, चल चुप हो। हो जा। ये सगा मन आगे कैसे लगथे? कतका जुआर आए जी? ये हमर सास कैसे अभी मारे पीटे कस करथे गा? अरे ओइसना नहीं रे, कतका बेर के आव कहत हे भाई, जाने? ए दे जस्ट ए दे अभी आए हवन। हाँ। बने टाइम हो गे रहिसे। वो सूरज हमर आए के बाद उगत हे। हाँ, लेवा। छोटी, ला बेटी, पानी, सगा मन आ गे हवा। हाँ। खटिया ल धरत हवं मैं। मोर नहाए बर मंगा लेना। लेवा जी, सगा मन बैठा हे, लेवा बैठा हे। बैठ, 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 बैठ। त हमर बहुरिया ला बुलाते हो। लावा, लावा, सगा पानी भी लावा। हाँ। बढ़ावा ना। यही हरे का? यही हरे। ठीक नहीं है का भाई? बरत हे का? हैं? बरत हे ना? इतना नहीं कहा है रे। तो? बधा नहीं तो। बोले कितना? सगा हमर बेटी हे, दे कानी खोरी हे, दे देख ले बा। ठीक है, एकदम चल जी, चल, चल जी, तैयार हो तो। कहाँ तैयार होही रे, कैसे गोठियाथस रे? त लेगे बर नहीं आए का? मर गे भगवान, अभी तो गुड़ नरियर नहीं छूटे त कौखा ले जाबे, हैं? अरे गुड़ नरियर ला घर में फोड़ के आना चाहिए ना तोला यार। ले चल जा, गोड़ धो का भाई। चल, सगा घर आथे गोड़ धो। प्यासे तो लाइका। हाँ, सब पानी ला पी दिस वो। प्यासे रे का रे? नहीं गा, पानी नहीं ले रहे हो। त थोड़ा कुछ पूछताछ करबो कहत रहेन। हाँ, हाँ, लेवा, नाश्ता पानी खा लेवा। ऐसे का? हाँ। हाँ, ले चला त। हाँ, चला, पहले गोड़ धो ले, चला। सुन ना का? ले, ले, मैं आता हूँ। तैं हाँ, निपटा, कुछ होय बताबे, मैं आराम करूँ। हैं? तो पंचायत में लड़ाई झगड़ा होई, तैं बता देबे। कुछ भी सरपंच उरपंच मन कुछ भी बोली त बताबे। हाँ, का हो गे? एती निपटा, कोई नखरा मारही त बताबे। हमन हा निपटाबो, एती रिश्ता फिक्स करबो, तैं का करबे? ए, लड़ाई झगड़ा होई त बताबे मोला का तू। अरे, हमन लड़ाई झगड़ा करे नहीं आन मेरे बाप, तो रिश्ता तय करे आन। अच्छा। शाबाश। क्या बात, ठीक है। ये तो नाश्ता पानी मंगावत हूँ, जा बेटी लाबे नाश्ता पानी सगा मन। चलो, हाँ, हाँ, जा, जा। जल्दी जल्दी करा भाई, एक तो मोला भट्ठी वाले आदमी। का वाले आदमी? भट्ठी वाले आदमी। अरे भट्ठी कहिबे त तो ऐसी सुनही, तोर रिश्ता हा तो टूट जही रे। अरे डिप्टी गा, मोर अंग्रेजी थोड़ा थोड़ा। हाँ, वो इसने बोले का। काय भट्ठी वाला, भट्ठी वाला कहिके? डिप्टी के हो, डिप्टी। ए, डिप्टी वाला है, डिप्टी वाला है। का है, डिप्टी वाले आदमी ये काम करे जाथे, हाँ, तो सेठ मन के फोन आ जाही। अभी एकर रात में डिप्टी लगे है, तो थोड़ा आराम कर, जल्दी जाबो। मन माल ला ढार के रखही। का काय के डिप्टी करथे दमांद बाबू हा? ले ना, तुमन पूछ लूहू, ए बता दिही। हाँ। हाँ, नाश्ता पानी के जावा व्यवस्था हाँ, कर। हाँ, हाँ, ले जावा, ले जावा। जावा, हाँ। वो, ये तो रिश्ता ला का कथे बनत ला बिगाड़ दी, तैसे लगत। कहे न ओला चुपे रहिबे दउआ, चुपे रहिबे, हमन गोठियाबो त तैं हा गोठियाबे मत, ऐसे। सबको बता देते ना, एक बना के नौकरी है मुर्गी की। हाँ, तो फिर दे दी अपन बेटी ला। अरे, एक तो मंदवा दरुहा आदमी है, फिर हमन कैसे करके रिश्ता ला हमन तय करत हन, ये रिश्ता हाथ से नहीं जाना चाहिए। कतका टाइम आए गा, भूखो लगे धर ले। अरे सगा घर आए हस ना यार, लाही तो, काबर चिंता करथस, हड़बड़ाथस रे। तें घर ले खा के आइस जी, कतका कन खाइस, आ जा। ओ नाश्ता। ये का करत हस रे? हैं? अरे वइसना नइ लुटाय रे। त नाश्ता तो मोरे बर धर के आए गा। अउ हमन ह भजन करबो। ए भाई, ये बहुरिया खबड़ी हे का रे? वो हमी ला देहे आए तेन अपने ह खावत हे बता दे। काय करबो? हमन हमर भाई भकला कहिथन, ए भकला ले जादा भकली तो ही दिखत का वो? उसने दिखत हे, रंग दिखत हे, बने दिखत हे, हीरोइन बरोबर। अउ भाई, अरे, ये तो सब ला खात हे रे। गुड़ मिलत गा। गुड़ मिलत दुनों के रे। अब वो, इमन तो गुड़ मिलत हे कहिथे वो। हमन जइसना भाई हे, तइसना बहुरिया मिलत हे वो। त का होही, तभे चलही जी, वइसने रही त। बिक्कट भूख लगत रहिस हे भैया, त खा लियो मैं। मोर अम्मा ना मोरे बिस्कुट ला एकदम से धर दिस, मैं सुबह कन चाय में खाता हूँ कहिके लाए रहिथंव त। ले बहिनी, खा ले, तो कुछ नहीं होई, तो ले, खा ले, खा ले। आ, सुन ना रे भाई। हाँ। अउ पूछ ना रे, कतेक पढ़े लिखे रे? तो वही मैं पूछूंगा। त कहाँ पूछबे रे? अकेला में पूछ सकत हस का दबा? ए, sit down, sit down. अकेला में पूछी का जी, चलो। ठीक बात है ना? ले ना, पूछ ना भाई। ए, कतका पढ़े जी? मैं? हाँ? नहीं पढ़े हूँ ज्यादा। पेन उन ला धरे लाथे? धर डारथों, अइसे करके। अइसे? हाँ, देख, मोर ले ज्यादा पढ़े हे। चल, ठीक हे। ठीक हे, ठीक हे। का विचार हे? ला लिख ले डारथों। लिख डारथों। हाँ। तो ठीक हव नहीं मैं? हाँ? मैं नहीं जानूँ। कैसे मोटू अपन के दिक्कत? मोहू ल काम म लेगे कर न गा। तू खाबे, काम म जाबे, तो ले सुन मोर ढाला। हाँ। तोर सास ला बला पहिली। हाँ। अउ तुमन ह ना, अउ कुछ बात गोठियाना थोरे हे। का गोठियाबो गा, सीधा लेग जाता मैं। अरे, मोर बाप कैसे ले बिहावे नहीं होहे त वो त कैसे लेग जाबो? त बिहाव बाद म करत रहिबो, तू हम। अच्छा लगा। हाँ। त हमर बेटी ह कैसे लगी बा? एकदम नया सोनाली ट्रैक्टर। हाँ। त ये शादी ह फिक्स हे ना? फिक्स हे, हम अभी धर के लेग जाथन। नहीं, कैसे करथा तुम? आगे ठीक हाथ में धरे चला करथा तुम। अब तो मोहे तो दे दे। अरे, शादी के बाद जाही रे गधा। कैसे का? लेवा त शादी की तैयारी करा, चला बात कर लेवा, तब जाबो उधर। हाँ। त अउ कुछ थोड़े कमी हे, कुछ बात करना हे? त तुमन ए मेर बैठे रहिहा त मैं का बात करहूँ? त जो बात हे तेला मन के ला बोल देना जी, हम मन सुन लेबो। वो अकेला जाना तो है। अरे गाड़ी के चाबी ले। कहाँ जहाँ? गाड़ी के चाबी का करिहा? अब भाई, भाई, कुछ मत कर। जाबो तो की बार। त सुना ना जी, लइका मन कुछ गोठियाबो कहिथे, एक दूसर ला अपन मन पसंद से करत होही, आजकल इखरे चलथे, है ना? अब हमर मन के काम हे रस्ता रेंगना, हाँ। तई मन ला भेज देते, ले जावा, का गोठियाहत। तेन धर ले। हाँ, दोनों झन। ले जावा। एहू धर लूँ का? ले जावा, जावा, हाँ, पिया। जावा, जावा, पिया पानी, प्यास लगी है। हाँ, प्यास नहीं लगी। आओ जी। आए? का नाव हे? शोभनी। शोभनी नाव हे? ये बाबा रे, भारी जोरदार नाम हे। तभे कहा था मोर ऊपर शोभा करे गुण नहीं कहिके। कैसे आए तब कटन के तक खबड़ी थत खाओ? रात कन के मैं कुछु नहीं खा रहे, मोर बिक्कट भूख लगत हे, तेखर सेती। अउ मोर अम्मा ने मोर बिस्कुट ला लूट लिस, अउ का कहथे, जा दे दे मोला, तेखर ले मैं ह खावत हूँ। त थोड़ी खाबे। अउ मैं टोस वाले हूँ, बिस्कुट वाला नो हूँ। त कैसे जी? मोला पसंद करथा धुन नहीं था? कैसे लगथा बता ना। मोला लगे बर थोकन बेंदरा कस लगथस, हाथी कस लगथस। फेर आगे निकल। हाँ। एके जंगल में घूमबो दुनों झन। जंगल, तोर गाँव जंगल हे का? त मैं बेंदरा हूँ त तहूँ हनी रहिबे मोर संग। मैं का बने हूँ त? हैं? मैं का बने हूँ? ऊँटनी बन जाबे। ये मैं उसना नहीं बना देता। ए जी। हाँ, बता। एक बात पूछो? पूछ ना। एको झन अउ थोड़े हे। हैं? अगर रहितिस त तोर बेंदरा जइसे चेहरा थोड़ी ए मेर देखे आतेंव, है ना? नहीं हे कोनो। सही। हाँ। ये बता रे, मजा आ जाही तब। मोला तो पूछ डरे जी। हाँ। फेर तैं बता, तोर थोड़ी हवय कोनो? 1, 2, 3, 4, 5। भुला गेंव जी। ए, का गिनत हवस? रही तेला बता दो। रही तो? हाँ। त का इहाँ झक मराए बर आए हवस? ए दादा, तैं मत मानो, नान नान म हो जाथे। नान नान म हो जाथे। त? अभी थोड़ा ना हवय। हाँ। एकदम ले, तोर किरिया जी। ठीक? ले, ठीक। ठीक हे त। त चली। चल, गाड़ी चाबी मांग लेथन, ते फिर भाग। नहीं, अभी नहीं जान, मोर अम्मा, मैं अकेला छोड़ के नहीं जाऊँ, जाहूँ त अपन अम्मा ला लेके जाहूँ मैं। त तोर अम्मा ल काबर छोड़बे, उहू ल लेके जाबो ना। हाँ, हाँ, अम्मा तैं में चल देबे। हाँ, ठीक। त सब बढ़िया तुम्हारे ती त? हाँ, बने तो हम। हमरे दे अब खेती किसानी करे रहे, गर्मी वाला धान सकला गे। अब वही, अब ये लइका मन के मन पसंद आ जाए, त फिर आगे बात ला बढ़ाबो। हाँ, हाँ। काबर इखरे चलथे भाई। अब हमन तो भैया भौजी अन, अब छोटे ले बड़े करेन, पाले पोसेन भाई ला, है ना? हाँ, वो दे लइका मन आवत हे। हाँ। पूछ लेथन का, का ओकर मन, हाँ। आए कि नहीं। आ बैठ भैया। त कइसे बहू ह? हाँ, एकदम मस्त हे। अरे, अइसना नहीं, अरे दादा, नहीं तो घर डहर अइसना करबे ना, सीता मन का कही, कइसे कइसे करत ही। अब तो हमरे पे ले वाला भैया, तोरे पे तो कतक पढ़े बेटी तुमन? मैं ना? हाँ। कत्ता पढ़, हाँ, कत्ता पढ़े हूँ मैं? भुला गे कत्ता पढ़े हूँ। चल, जइसे भी हो, नाम तो लिख दे रहत होही। हाँ, लिख दे रहत हूँ। लिख दे रहत हो ना? तो कुछ मांगना वांगना थोड़े बेटा, अभी मौका हे, कहि दे। हाँ। सब चीज दे। सब चीज दे। पूछा का मांगहूँ का तुम्हार दमाद? त का मांगही दमाद? टीवी, बड़का वाला। त अउ कुछ थोरे चाही, बता दे। भैया, बिकट गर्मी होथे गा, मोर कमरा में कूलर। अच्छा, भाई ह कथे गर्मी सीजन हे, तो एक ठी कूलर दे दिही कथे, लेकिन हमन दहेज के खिलाफ हन, एक ठी कूलर दे दूहू। अम्मा, दहेज के खिलाफ हन कहत हे, कइसे कूलर ला मांगत हे, हमन कति ले देबो, बता तो। ले ना बेटी, देखत हव, देखत हव, देखो ले। अउ कुछ बोली हव, बोली जरा। अउ इहाँ आ जाए बर गाड़ी नहीं हे, मोटरसाइकिल। अच्छा, मोटरसाइकिल। हाँ, हाँ। वो काय, हमन दहेज के खिलाफ हन, लेकिन काय आ जाए में दिक्कत होथे, बस वस नहीं चले तुम्हारे रोड में, तो एक ठी बाइक दे देते। हाँ, अम्मा, तुमन तो दहेज के खिलाफ हन कहत हे, फिर कइसे डिमांड ऊपर डिमांड करत जात हवे? ले ना, वो ते चुपे रह, मैं तो हूँ। ले चुप रह। अउ कुछ बोलिया? सुन भाई, हाँ। अभी हमन घर जाबो, हाँ। अउ तैं दे दे, नहीं दे कि वो नहीं दे, झन कहिबे, अभी जो मांगना हे, मांगी के ले। काबर, अभी शादी के पहिली मौका हे। बिल्कुल। त अउ कुछ थोरे चाही बताई दा। भैया। हाँ? माना पैग बनाए बर मोर ठंडा पानी चाहिए। अरे चुप ना, ओथी बात करना तोर सास मेरा। अब फ्रिज कहिबे ना। ए, सगा, हाँ? हमर भाई ये कहत रहिसे कि हमन तो देखा दहेज के खिलाफ हन, नहीं जी, हमन दहेज के खिलाफ हन, लेकिन कहत रहिसे गर्मी के सीजन हे, तो पानी पिए बर एक ठी फ्रिज दे दी। अम्मा, हमारे पास तो अतना पैसा भी नहीं है ना, हमन कइसे करबो बता ना। ले ना बेटी, मैं हवंव, इला जतना मांगत हे ततना मांगन दे, ले ना, मैं हवंव। कत्ता मुश्किल से तैं मोला अतना बड़े पाल पोस के अतना बड़े करे हस। अउ अभी तैं दहेज दे बर कहाँ ले पैसा पाबे अम्मा, तेला बता ना। ले ना, चुप रही ना, मैं तो देखत हूँ। कहाँ ले पाबे तेला ले ना, पहिली ले ना, इला बता। मजा आ जाही भैया, ओतका दहेज ले पाबो ना, पूरा गांव भर के आदमी जल जाही, है ना? सही बात हे भाई, कहाँ फ्रिज, कूलर, एसी, अब फिर गाड़ी हो अउ गाड़ी, हाँ। तब बिकट अकन मांग लेते रे। अउ घर ला देखबे खपरा खदर, अउ देख तो घर औकात ला, बहुत पैसा पाती रे। सास ह ना पेंशन के पैसा धरे हे गा। टेंशन मत ले दी। अब अभी एक आध महीना, मास नहीं, एक आध हजार, हाँ। महीना में, हर महीना में, हाँ। पेंशन के धरे हो नहीं सही है। हाँ। अउ अम्मा, मोला एक ठन बात समझ में नहीं आथे। ई मन ह कहाथे, कि हमन ह दहेज के खिलाफ हन, फिर भी एक एक से डिमांड करते जात हवय। बता तो तैं, हमर एक तो छोटा सा भी घर हवय, नान कर ले बा, त बड़े कर ले, जत्ता बड़, कत्ता मेहनत लगिस हे बता, है ना? अउ अभी तो इतना हमर पास पैसा भी नहीं जो तैं दहेज दे सकत। मोर शादी करे बर भी तोर पास पैसा नहीं, बता, मैं तैं कैसे कर हैं? ले ना बेटी, इला अतका लालच हो गे हे ना दहेज के ना, त मोरो ना हे मन टोरा, अच्छा अच्छा आदमी ल मैं धराए हंव कटोरा। तो बता अम्मा, अभी मन शादी से पहली तो अइसना बोलत हवय, हाँ। अउ शादी के बाद कइसना करही तेला तो सोच। हाँ। तेखर ले मैं कुंवारी रह जाहूँ, मोला नहीं करना हे शादी। हाँ, हाँ, हाँ। त राह ना बेटी, अउ कहिहूँ सगा मन ल, अउ कुछ एको ठीक अउ मांगे ना, त अउ कहिहूँ चेदरी देख दे। बोल अम्मा, सही बता। हाँ, हाँ, हाँ। अउ कुछ चाहिए गा? अउ खंगे जे भाई, हाँ। त बताई दे ना। ए, मोबाइल के ना, हाँ। पूरा पुराना हो गया गा, 2021 के मोबाइल हे। हाँ। 4-5 साल हो गए। हाँ। एला बदल के नया आईफोन ले लेते ना। आईफोन दे दी थी, ठीक है। हाँ। हाँ, तुमला आईफोन दुहूँ मैं, हाँ। त नहीं सगा होवा, लेवा, त तुमन मोर बेटी ल मांगे आए हवा, धुन दहेज के लालच में तुमन मांगे बर आए हवा। हमन तुहर बेटी ला मांगे आए हन भाई, लेकिन तुमन कइसे सधना था, इसे का बात होगी? नहीं, सब चीज ला तो बोली डरा, कूलर, पंखा, सब चीज ला, आईफोन, त तुमन इतना तुमन लालची हो गए हवा ना, मोर बेटी तुमन नहीं चाहिए, तुमन इतना लालची हो गए हवा, त तुहर नाम मत देबे, दहेज के नाम से तुमन रिपोर्ट करवाहूँ। अरे भाई, अरे सुन रे, हमन फंस जाबो रे दादा, कोर्ट कचेरी पुलिस के धमकी देवत तोर सास। अरे, हमन ला दहेज वहेज नहीं चाहिए, तो दहेज के लालच करबो त बड़े बड़े कंप्लेन हो जाथे इतना दहेज के नाम में। नहीं छोड़बो भाई। सुन ना। दहेज के खिलाफ हमन कहत हन, वैसे मांगत हन, वो खाली नहीं मांगा। त तैं चल देबे 2-4 साल बाद। देख तो तोर देवर ला वो। पगला गे हवय गा। मोला जेल भेजहूँ कहिथे। त तैं ह मोर सेती जेल नहीं जा सकत। चुप, चुप, चुप। ए, सुना ना, सगा। ए, हमन तो बात बात में मजाक में कह देथे, बैठा ना, बैठा, बैठा। वैसे बात नो है, तुमन ला जो इच्छा परत हे दे दूँ, लेकिन ना, हमन ला वो सब चीज नहीं चाहिए। बोल ना। हाँ। बेटी भर चाहिए हमला। बेटी चाहिए। हाँ, मोर अम्मा भी सुन ले, मैं एक ठन कपड़ा में विदा हूँ, हाँ। हाँ। एला मैं जाना। हाँ, लेवा जी, सगा, ठीक है, मोर बेटी ह फिक्स कह दी, मोर बेटी जैसना करही, मैं तैसना, मैं चाहिए एक ठी लुगरा म पहना के विदा कर दा मोर बेटी ला, मोर लिए वही ठीक है। हाँ, तो लेवा, चला, ठीक है। लेवा, तो तैयारी वारी करा। तो काय सगा बताओ, घर के बात घर में रही, कहाँ शादी बर बिहाव करबो? हमर गांव में तो बड़का महामाया मंदिर है, उहें अपन सात फेरा ले ली, इहाँ ले विदा कर दो माला डाल के, और उहें माला डाल ली गांव में, मतलब 1 रुपया खर्चा नहीं करन। हाँ, हमरो बात जाए गाड़ी घोड़ा कुछ। हाँ, लेवा ता, चला, चला तैयारी करा। हाँ। सुना भाई, हाँ। जान बाँची त लाख उपाय। हाँ। अइसना हमन ला दहेज के लालच में रहिबो त मर जाबो। हाँ। ओखर ले बाद में देखबो ना, तोर सास के घमंड ला टोरबो हमू मन हा। अभी पुलिस के धमकी देथे ना, देख लेंगे। बिल्कुल। जल्दी जल्दी ले जाओ भैया, गाड़ी में भाग गया, कच्ची देख वाले। मामू, ये भी नहीं दवा, एको झन नहीं लेके जाती क्या? अब आज जाते हैं, बेकर दाई 1 रुपये धराई तक तो नहीं। चलो, अम्मा का दिल कहाँ पैसा? अरे, दोनों अल्ले, वाला झगड़ा मत करो, चलो भाई, 50 नहीं दे सकते। ये भी आगे। कतना सुबह हो गया आज, पता नहीं चली सुबह के। ये शोभनियो नहीं उठे का, कैसे लगा? शोभनी! ए शोभनी! हाँ, दीदी, हाँ, बता। कैसे अभी ले उठे, का तैं का करत रहे हस? नहीं, खाना वाला बना के रेडी कर दे रहे दीदी, बस सफाई करत रहे किचन के। अब गोबर अभी निकले नहीं, कौन पास गोबर ला? मैं जा तो बर्तन धो रहे थे दीदी, खाना तो बनाई डरे होता है, कर लेंगे गोबर का। अच्छा, मोला कहा था, काल के आए हवा से आज कहा था मोला? तो तैं काले भी कहा हो जाई दीदी। अच्छा, मैं है कोई हम और हुकुम चला। चलो ठीक, काम कर जा। आज तक ले होगे, मोर अम्मा मोर ऊपर हाथ नहीं उठाइस। अउ यहाँ आके दीदी मोला मारत हे। का होगे अचानक से? शुरू तो बढ़िया रहिस, फेर आजकल का होगे त मोला इतना तंग करत हे, बात बात में मोर ऊपर हाथ भी उठा देथे। आज तक ले होगे मोर पति भी इसने मोर ऊपर हाथ नहीं उठाइस, नहीं मोर माँ मोर ऊपर हाथ उठाइस। फिर दीदी ला का होगे? शुरू तो बढ़िया लगत रहिस हवय, मोला ठीक नहीं लगत हवय यहाँ। कैसे का करूँ? ठीक नहीं लगत किथा तो? सुन ना जी, मोला तोर से एक ठन बात करना रहिस हवय। हाँ, बता। उतना दिन हो गे आए मोला, तैं भी मोर ऊपर हाथ नहीं उठाए हवय। अउ उतना दिन हो गे, मोर अम्मा तो मोला नान कर ले बड़े करे जी, फिर वो भी मोर ऊपर हाथ नहीं उठाइस। फिर दीदी मोर ऊपर काहे हाथ उठाथे? अरे नान नान बात म तैं हे मत। नान नान बात लगथे जी, बता तो। छोटे छोटे बात में ये काम ला नहीं करे, वो काम ला नहीं करे, कहिके सीधा मार देथे, अताक ले कौन सा बात होइस जी, तैं बता ना। चल कुछ नहीं होवय, घर सब घर होथे, इसना को एतका गन बात ला धर के चलहा सब तो गए। त कैसे जी, तैं नहीं मारस त मोला ओ ह कैसे मार सकही, तेला बता तो, काबर मारही मोला, तेला बता। मैं तो करथंव ना जी काम, ऐसे नहीं मैं नहीं करे करंव, नहीं करतेंव तो सुनातिस, मैं तो बहुत सुन लेतेंव जाने। बिहन्ना ले उठे त अपन तो पूरा लेट म सुत उठे, जब ले मैं आंव तब ले एक कन काम ला नहीं करे जाने। तेनो म तैं मोहिच ला कहत हवस। ले ठीक हे, दे पैसा वैसा दे, सब बता। कहाँ ले पाहूँ जी मैं पैसा? कहाँ ले नहीं दे। त मैं कहाँ ले पाहूँ बता ना, तैं तो काम म नहीं जात, मोर पैसा भी नहीं देस, त मैं कहाँ ले पाहूँ बता तो। कहाँ ले, कहाँ के मत कहे कर भाई, सीधा मोला दे दे पैसा दे दे। त मैं कहाँ ले पाहूँ जी बता ना, तैं मोर से ऐसे पैसा मांगत हस। तैं कहूँ पा, जेती पा नहीं, अउ अपन अम्मा मेर जाके मांग के ला, चाहे चोरा के ला, कुछ भी करके ला। तैं तो जानत हस ना, मोर अम्मा कतना गरीब हे, तेला तेनो गरीब हे, हमन 1 रुपया के दहेज तको नहीं लेहन, न कुछ नहीं लेहन, हमला पैसा चाही, तैं मांग के ला। त कहाँ ले दे दिन जी दहेज? कहूँ ला, कहूँ ला। मैं कहाँ लाऊँ तेला बता तो, भीख मांगे जाऊँ जी बता तो। बात मत कर, करो खेत खार ला बेटा, कुछ भी कर ला, अपन अम्मा मेर ले, नहीं तो इसने होही घर में। ते कैसे बात करथस तुमन सब के सब, कैसे हो गया? मैं कुछ नहीं सुनंव, तैं कुछ भी कर, मोला पैसा चाही, कल के डेट में 50,000 पैसा चाही। कहाँ ले पाही जी, मोर अम्मा ल जानत हस ना, एक तो कोनो नहीं हे मोर अम्मा के जी, मोर सिवा। मोर पास सुने, तोर तकलीफ ला सुने बर नहीं बैठे मैं, त चुपचाप मांग के ला अपन अम्मा। मैं कैसे मांग सकहूँ जी, बता तो। एक तो मोर सिवा ओखर तो अउ कुछ रहिबे नहीं करिस, कहाँ दिही बता तो। एक ठन नान सा घर हे, ओला बेच दिही त कहाँ ले रही बता तो। हाँ। कहूँ जावे, घर बेचे, कुरिया बेचे, कुछ भी करे, नहीं तो ना घर में तोर रहना हो मुश्किल हो जाही। तो कैसे बात करत हस जी, मैं कहाँ जाऊँ? कुछ नहीं सुनंव, कल पैसा चाही, मतलब पैसा ध्यान रखबे। मैं कहाँ ले दूँ पैसा, बता ना तैं। ए भगवान, मैं कहाँ आके फंस गेंव, मोला तो समझ ही नहीं आथे। शुरू शुरू तो सब बढ़िया रहत रहिस, अब का होगे मन ला, जो मोर ऊपर अतना जुल्म करत हवय। अच्छा, ओखर अम्मा हवा दहेज नहीं देवन की कहत रहिस, अब ब्याह वाला बता। ओतना दिन ले दीदी ह जुल्म करत रहिस मोर ऊपर, आज मोर पति ह मोर ऊपर जुल्म करे शुरू कर दिस। मैं कहाँ इहाँ आके फंस गेंव, मोला तो समझ ही नहीं आथे, मैं का करंव। अम्मा से बात करंव त भी कैसे करंव, फोन भी नहीं हे मोर पास। दीदी करा मांगहूँ त दिही कि नहीं? का करत हस तैं, हैं? अउ एक ही बर्तन अभी नहीं मांजा हे तो चल जल्दी मांज ला। कतका बेर हो गे मेर आके रोवत हे, वो हरे एक्टिंग करत हे। मैं का करूँ, कुछ समझ में नहीं आत। मैं काम करथंव, मैं अम्मा से बात करहूँ, मैं चल दूँ, मैं नहीं रहूँ। काकर से मांगो? का करत हस ओ? ए जी, मोबाइल देखत हंव। सुन ना, बढ़िया बढ़िया, छोटकी काम वाम करथे ना मस्त? बढ़िया करथे जी, हाँ। खाना पीना बढ़िया बनाथे? बनाथे, बनाथे सब। अरे, मोबाइल में चार्जिंगो कम हवय, चार्जिंग चघा देबे ओला। चघा देबे। अब मैं ह जात हंव, थोड़ा काम रहिस हवय, जात हंव मैं ह थोड़ा सरगांव, चार्जिंग में कर देबे। ए जी, देख, साड़ी लेबे ना जी, अच्छा अच्छा हे, देख ना। अरे, पिछले हफ्ता मंगा रहे तोरे ऑनलाइन जब। तो पुराना हो गे जी, ले ना, एक देख, कतका बढ़िया दिखत गा। ले ना, चल, ले लेबो, वो छोटकी वो बर ला देबो, एक ठी तोरो बर। छोटकी बर लेबे, मैं ह कहत हंव मोर बर लेके हफ्ता नहीं, अब छोटकी बर मया हो, ओखर बर लेबे, कोई जरूरत नहीं। ओ है आदमी नो है वो। आदमी हे त कैसे? अब मैं कहत हंव त मोर बर नहीं ला कहत हंव। अरे, दोनों झन बर ले देबो, ओमा का हे भाई? हैं? फेर दुनों झन बर ले, कोई जरूरत नहीं ओखर बर ले के। ओहो, ले देबो त का हो जाही? कहि दे ना एक बार। ले वो चार्जिंग में कर देबे, मैं जावत हंव। हाँ, जा। साड़ी ओखर बर लिही। दीदी, थोड़ा सा फोन के काम भी दे देबे का? का करबे मोबाइल ले? बिकट दिन हो गे दीदी, अम्मा कना बात नहीं करे। चार्जिंग नहीं हे। थोड़ा सा दे, 2 मिनट बस करहूँ दीदी। कहि दे ना, चार्जिंग नहीं दिखे। मैं चढ़ा दूँ, बिकट दिन हो गे बात नहीं करे दीदी, थोड़ा सा। काय बात करबे, काय बात करबे? बस हाल चाल पूछूँ कैसे हे त, जब ले आए हंव एक बार ओकर से मिले भी नहीं हंव, नहीं मैं ओकर से बात करे हंव। नहीं मिले, कहि दियो ना, एक घांव हो गे, दू घांव हो गे। ये तो अम्मा के नंबर है, दे दीजिए प्लीज। नो हे, कैसे ना समझ में, देख नो हे, जाओ तुरंत। काम बुता करे छोड़ दे हे कि खाली मोबाइल अम्मा करा बात करे। वाह रे नौटंकी में बैठे बैठे रो कि बुता काम हे ला कोन कर जान कर दे। जा तो दीदी, कहीं जा। जा भाग ले। कैसे का करत हस? पैरा ल निकालत रहे जी। पैरा ल निकालत रहे तो वो का कहे, पैसा वैसा दे बर जुगाड़ करे के रहे होता। मोर तीर नहीं है जी पैसा। अरे मैं फालतू गोठ ल नहीं सुनंव कि मैं बोलते हैं, त मैं कहाँ ले पाहूँ जी पैसा, बता न ते हा। दीदी हा तो अम्मा कना बात भी करे नहीं दिस, मोला फोन आइस ओखर त लूट लिस हे, नहीं फोन करे दिस, मैं कैसे करूँ बता तो। अरे, कैसनो करके बात कर, नहीं तो भेजे ल के। कैसे भेजी जी, तहूँ ऐसे बात करथस, बता तो, कहाँ ले पाही वो बिचारी हे, तेला बता ना। वो तो हमरो से भी ज्यादा गरीब हे, कहाँ ले पाही, तेला बता तो। तोर तो देवैया हे, ओखर तो कोनो देवैया नहीं हे, कहाँ ले पाही, बता न जी। वो घर उला बेचे के। अरे, त घर ला बेची तो रही कहाँ? वो कहीं भी रही जाही, सियान आदमी का करही वो घर ला। अच्छा, मोर अम्मा एती ओती रही? हाँ। नहीं बेचा मोर अम्मा घर ला। मुंहजोरी मत करे कर मोर मेर, तहाँ सूत बाई बेचे ल कही, खेत खार होही तेनो बेचे ल कही, नहीं तो ठीक नहीं खाही। बस हो गे ना जी, का बात के इतना सजा देथो तेला बता ना। मैं कुछ नहीं जाना भाई। अब दीदी कर गया, सोझे बात में मार दी, मैं सोझे बात मार, मार सोझे बात मने मार परही तोला, बहुत हो गे तुम्हार, बहुत हो गे। बर बिहाव वो समय ना नहीं चाहिए, केस कर, हाँ, करे। मतलब, ई बात के तुमन फायदा उठात हव, है ना? अब तैं जेन कहि दे, हाँ, वही बात। अब करना ताकि तो, मोला लाए का है, काबर जब इतना करना है तो पैसा चाहिए, बाप। नहीं दंव मैं पैसा, जा जो करना है कर लेवा। नहीं दस, त मोर घर ले निकल, चल, चल। निकल मोर घर ले। बार बार बोले हंव ना, पैसा दे दे, दे दे, नहीं तो ना, इतना मार परही तोर होश गायब हो जाही। मैं नहीं दंव जा पैसा, जो करना है कर ले, मैं कहाँ ले पाहूँ? नहीं ना तो मार डरहूँ तोला, जिंदा मार डरहूँ मैं। अउ पैसा ला, कैसनो ला, बात खत्म। दीदी, नहीं अच्छा हो। अरे, छोटी का? हाँ, दीदी। कतका दिन बाद आए बहिनी? हाँ, बने हे दीदी। हाँ, मैं ठीक हूँ, तैं कइसे हस? हाँ, बने हूँ। अउ तोर पढ़ाई वढ़ाई सब ठीक चलत हे? हाँ। रुक, मैं खटिया बाहर में निकालत हूँ, ठीक, बैठ बे। हाँ। ये ते कतका सुंदर दिखत हे पहली से। त मैं शहर में रहिथों दीदी। हाँ। हाँ। तहाँ कैसे एकदम दुकान सुकसुकाए दिखत हे, तबियत ठीक नहीं का दीदी? नहीं ठीक हे छोटी, कैसे कहत हस? मैं तो अच्छा दिखत हूँ रे। एकदम उदास उदास लगत हस पहली ले। अउ बने दिखत रहे तेन, अब कैसे दिखत हे, सुखा गे हवय। नहीं, ऐसे कुछ बात नहीं है छोटी, तोला अइसना गलतफहमी होत हवय। अरे काका गुठिया हे, कोन आहे, खा कर भाई। रखम कमी हम। नहीं दीदी, पहले तो एकदम कैसे दिखत हे, तो पतली टाइप हो गे हवय। अरे मेन बात का हे पता है, अभी काम उम करत हे ना, तेखर वजह से अभी गर्मी के दिन हवय, तो जाने एक नहीं, तब मोला डाउट लगत हे, बता दीदी का। अरे कुछ नहीं छोटी, तहूँ हा ना गलत समझथस। अउ बता, तोर पढ़ाई ह ठीक चलत हे? हाँ। ले ठीक, तैं रह, मैं खाना उना लेके आत हूँ, ठीक, खाबे अउ आराम से रहिबे, ठीक? हाँ। अच्छा, एखर बहिनी आज मोर बारे में बतात थोरे हे कुछ। बतात तो नहीं होही, बताही तब पता चल जाही। सब मजा। पानी बादर के दिन आथे, सकेल के रख देथे, नहीं तो पूरा भींग जाए। कैसे रे महारानी, काय बतात रहे तोर बहिनी ला, आय, काय बतात रहे? कहाँ कुछ बतात दीदी? अब मैं सुनत नहीं रहे हूँ, काय बतात रहे मोर खिलाफ, हैं? कहाँ कुछ बतात हूँ मैं? तैं खुद बतात, मैं सुने हूँ। अरे दीदी, मैं कुछ नहीं बताया। बतात ना, बताबे झन, कुछ बता दे। मैं नहीं बताया हूँ दीदी कुछ, तैं कैसे बात करते, मैं कहाँ बताया हूँ कुछ? आज तू बतात, मैं सुने हूँ। मोर दर्द होथे दीदी, मोर छोड़। नहीं होय ना दर्द। ये का करत हे दीदी साथ में, बड़े दीदी जाके मैं देखता हूँ। तैं बताए तो मैं नहीं बताया हूँ दीदी, मैं नहीं बताया। लाभ के देवता बात नहीं मानती। माँ पढ़ने कभी के दे। बेटा, वो दीदी साथ में का करे? मैं कहाँ करे कुछ बहिनी, एक दिन कचरा पर के चल हटात रहे हो। लेवा तुम दोनों बहिनी को खावा में। हाँ। ए, सेना आत रहेंव स्कूटी से, कचरा पड़ गे रिहिस ना बाल में, तो दीदी हटात रहिस। ले ठीक, मैं जात हूँ, जाते खाना वाना खा लेबे, ठीक है? मोला तो कुछ डाउट लगत हे, मोर दीदी के साथ में नहीं, मन कुछ ना कुछ करत हे। मोर बहिनी आहे, ओला मैं अपन दुख ला नहीं बता सकत हूँ। का करों, कुछ समझ में नहीं आत हवय, कैसे करों आखिर? मोर बहिनी। कैसे रोवत हस दीदी तैं? कहाँ रोवत हँव छोटी, बता ना, बहुत गर्मी लगत छोटी, पसीना छूटत हे, बता। बता न दीदी, का बात हे, कैसे रोवत हस? अरे कहाँ, कुछ बात नहीं है पगली, तहूँ ऐसे बता तो मोर कसम, बता दे। अब का बताऊं छोटी तोला, अम्मा ह दहेज वाला बात करे रहिस, मन ह दहेज के अम्मा तीर, त अम्मा ह बोल दिस कि हमन नहीं दे सकन कहिके। अब मैं खुद बोले हूँ कि हमन नहीं दे सकन, अगर तुम्हला लेगना है त मोला एक जोड़ा म लेगा, ऐसे कहिके। त बस वही बात के चलते ही मन ह अब मोर ऊपर अत्याचार करत हे छोटी। ओला देख, हमर घर के ले तो पैसा मांगत रही, अगर नहीं दूं मैं त मोर ऊपर हाथ उठाथे। अउ दीदी ह तो छोटे छोटे बात में ही मोला मारत रहिथे। मैं कैसे करूँ, मोला समझ में नहीं आथे छोटी, मैं काला बताऊँ, मोला ना कुछ समझ में नहीं आए। अउ पता है, बात करे बर मैं मोबाइल मांगथों ना, तो मोला मोबाइल भी नहीं दे करे कोनो। मैं हाँ, कैसे करूँ, मैं का करूँ, मैं एकदम मैं अकेला पड़ गई हूँ छोटी सही में। तैं हा आहेस ना, तो मैं तहूँ ला अपन दुख नहीं बता पात रहूँ छोटी, मैं कैसे करूँ बता तैं। मोला इहाँ नहीं रहना है छोटी, मैं घर जाहूँ छोटी। तो तैं अम्मा नहीं बता दे रहिते दीदी? मैं कहाँ ले बताते छोटी, बात करे भी तो मन ह नहीं देवय मोला। ले छोटी, तैं अम्मा ल कॉल कर दे, मोला अम्मा से बात करना है छोटी, मोला नहीं रहना है छोटी। हाँ, रुक लगात हूँ। हेलो। हाँ, हेलो। ए ले अम्मा, दीदी से बात कर ले। हाँ, हाँ, दे। हेलो। हाँ। हेलो अम्मा। का होगे बेटी? तैं मोला ले आ जा अम्मा, मोला इहाँ नहीं रहना है अम्मा। का बात है बेटी? मैं का बताऊँ अम्मा, दहेज के चलते मोर ऊपर ही मन अत्ता अत्ता अत्याचार करत हे, मोला कुछ समझ में नहीं आत हे, मैं का करूँ। तो मैं तो छोटी आ रहिस, ओला अपन दुख ला बता नहीं सकत रहेंव अम्मा, तैं मोला प्लीज अम्मा आके लेग जा, मैं इहाँ नहीं रह सकंव अम्मा। ओकर अतेक हिम्मत होगे, अतना मारत पीटत हव। अच्छा, अपन अम्मा करा बात करत हे, एक टूरी ह लगा दिस फोन न दे दिस एला। अब देखी बतात हवय दादा, मैं फंस जाहूँ तइसे लगत हे। अब मैं नइ बाँचव तइसे लगत हे। फंस जाहूँ त पूरा कइसे करना भगवान। अब मैं का करहूँ? त अम्मा, अगर मैं एक एक कन, अगर छोटा से काम ला भी नहीं करे हूँ ना अम्मा, तेनो मोला एकदम से दीदी ह मारे लगथे तड़ातड़। अउ हमर घर के ह दारू पिए बर पैसा मांगथे, मैं कहाँ ले दूहूँ अम्मा, बता ना। वो का कहिथे पता है, जा तोर अम्मा घर ले पैसा लेके आबे, मैं कहाँ ले दूहूँ अम्मा पैसा, बता ना ओला तैं। तेखर ले तैं आ जा अम्मा, मोला लेके जा, मैं इहाँ नहीं रह सकंव अम्मा। हाँ, हाँ, हाँ। ले फोन रख बेटी, मैं आत हूँ, है ना? हाँ अम्मा, तैं जल्दी आ, मैं नहीं रह सकंव इहाँ। हाँ। कैसे जीजा, बने बने? हाँ, बने बने हे। अउ का हाल चाल? सब बने हवय। हाँ। हाँ, त दीदी उदी ख्याल रखत धुने, एकदम दीदी सुखा के खाए पिए नहीं का? सुखा दे, ओतका खाए पिए लो, माढ़े फ्रिज ऊपर नवा से नवा ते। दीदी ह सुखावत हे, तैं भैंसा सन मोटावत हे। मोर संग मारे रे, तहूँ मोटा जाबे। रोज के दीदी मारथे। मैं छुआव नहीं हो, बल्कि मारथे हो, तो दुख तकलीफ ला बतात हे, ओकर गलती। ले सारी, मैं जात हूँ, मोरा भट्ठी जाए के टाइम हो गया, ठीक है? तो का करथे तबियत ठीक है? अरे, तुहन का बता, हम मिला मिला के दारू बेचथों, तेल बता, तहूँ पीबे। ए, मैं जात हूँ ना, काम है, ठीक हाँ, है? ले जा, मैं जा। हाँ। कैसे रे महारानी, काय कहत रहे अपन अम्मा करा आए फोन लगवा के? मैं कुछ नहीं कहे, मैं कुछ नहीं कहे हूँ दीदी। अब मैं सुनत रही तो नहीं, नहीं कहे कुछ कोई खाता। मैं कुछ नहीं कहे हूँ दीदी, मोला छोड़ दीदी, मोला दर्द होथे। कुछ कहे थोड़े है। मैं नहीं कहे हूँ दीदी कुछ। कुछ तो कहे होबे रे, मोर विश्वास मैं नहीं कहे हूँ दीदी कुछ। अरे, ये का करत हस तैं हो? कहाँ कुछ करत है जी, कुछ नहीं करत। तो ओखर चुंदी ला कैसे धरे, का हो गे छोटी? नहीं, कुछ नहीं होय भैया। नहीं, कुछ तो बात है, तुमन छुपावत हो, बात आखिर काय हो? कहाँ कुछ नहीं जी, अइसने करत रहे हमन। अइसने करबे तैं, मोला तो कुछ गड़बड़ लगत हे। ओ दे, ओखर अम्मा तमतमात आवत हे। ए दादा, तुमन का कर डरे मोर बेटी ल सगा हो तुमन? हाँ? का सुनत हँव मैं ह? कुछु नहीं होय। बेटी ह, तो रोवत कैसे हे? कुछु नहीं होय त। हम पैदा नहीं रे, काजी बर मोला लगथे तहीं कुछ करे हवस। का होगे तुहर बेटी ला पूछा यार? मोर बेटी अतेक सुंदर रिहिस हवय, तेन एकदम कैसे कर रही तुमन? ले चुप बेटी, चुप भाई, चुप। मोला नहीं रहना है अम्मा, चलना है मोला, लेके का चल। बात है, बता दे हम, काम बता। नहीं, कुछ बात नहीं अम्मा, लेकिन मोला अभी यहाँ नहीं रहना, चलना, मोला अम्मा घर लेके चल, मैं नहीं रहूँगी। हाँ सगा, कैसे कहत हो बेटी हा? बोल ना, का कहत हे तेला? मोला नहीं रहना है अम्मा, मोला यहाँ से लेके जाता है। इमन मोला दहेज के नाम से मोर ऊपर इतना अत्याचार करे कि मैं बता नहीं सकूँ अम्मा, मोला नहीं रहना है अम्मा, बस लेके जा अम्मा। का तोर ऊपर अतना अत्याचार कर डरे हवय? हाँ। मैं मोला धमकी भर दे रहे हो ना थाना रिपोर्ट के, अब देखबो मन में सही करके देखाहूँ मैं। हाँ। मैं दू घाव के खवैया, एक बार खा लूँ अम्मा सब्जी की जगह चटनी, लेकिन मैं यहाँ नहीं रहूँ अम्मा। मैं एक जोड़ी में जैसे आ रहे हूँ ना तैसे मैं चल दूँ। मोला ये घर से कुछ चाहिए भी नहीं। चल अम्मा, चल। ले चुप बेटी, मत रो, तोला अब ना 1 मिनट ए घर में तो रहन नहीं धका मैं। अब वो दमाद हवा, चल बोला कति बर गे हवा तो। हाँ, उही बने रहती त मोर बेटी ले अइसना नहीं करती जो करे हे मन देरानी जेठानी मन। अरे कहाँ से रे? कहाँ गए? ओ दे आवत हे। का हो गे गा? का हो गे गा? मैं ये सब का देखत हूँ, का सुनत हूँ रे? हैं? जेला देखत हस तेला सुनत हस। तो रात दिन पिए खवई ले फुर्सत रहिथे, त वो तोर सास ह का बोलत हे, जा सुन, लेगे बर आहे अपन बेटी ला, नहीं रखव कहत हे। मैं ह दमाद अपन बेटी ला मैं छोड़व नहीं, एको मिनट नहीं छोड़व, मैं सही बने रहिते त मोर बेटी के इतना गप नहीं बिगड़ती। तुमला दहेज चाहिए ना, दहेज चाहिए तुमला, इही दहेज के नाम से मोर बेटी तुमन इतना दुख दर्द देवत हो ना, इही दहेज के खातिर। देखा जी, दहेज के नाम से तुमन सोचत हो गलत बात हे। मैं तो घर में नहीं रहत रहेंव, इमन काबर दुख तकलीफ देते ले, इही मन जानही। लेकिन अतका मैं कह सकत हूँ, दहेज के नाम से तो हम दहेज के खिलाफ हन कि तुम्हर घर में भी बोले रहेन, बोले रहेन कि नहीं बतावा। लेकिन इमन का सोच के दुख तकलीफ दे हे, कैसे, का बोलत हे? अब तुमला दहेज के थाना में दिखात हूँ, चल बेटी, तो एक मिनट नहीं छोड़ा मैं, चल। नहीं बहिनी, मोला माफ कर दे, मत ले, मत ले। तो थोड़ा तुमन मोर बेटी खान में नहीं अम्मा, मत ले ना, मत ले, मत ले, मत बढ़िया रही, तू ही मन बने रहिता बेटी, जैसे नहीं होती मोर बेटी हा। का करबे अम्मा, हमन गलती हो गिस मोर करा, माफ दे दे। मैं छोड़बे नहीं करा, तुमला दहेज चाहिए ना, थाना में देखा था तुमला दहेज। चल मैं देवा, मत जा बहिनी, छोड़ के हमला वो मत नहीं, मैं जाहूँ दीदी, मैं नहीं रह सकूँ। नहीं बहिनी, नहीं। ए बता दीदी। नहीं, मत जाता हूँ। एक मिनट, ए बता दीदी, तहूँ तो कोखरो घर के बहिनी बेटी हस ना, सोच ना, अगर तोरो बेटी कहूँ जात हवय ससुराल अउ तोरो बेटी के साथ अइसने होही तो तोला कइसे लगही बता? तहूँ तो एक ठन महतारी हस ना, महतारी के पीरा समझ सकत हस ना? हाँ बहिनी, ओतका नहीं सोचे बहिनी, मोर अतका का सोचते ना तो तैं अइसना नहीं करते। तो मैं का चीज के कमी करे, तेला बता तो। ले जी, गलती हो गई भाई, के अब बार बार नहीं हो गलती हो। हर चीज में तोर मदद करे हम, समझे? आज ये नहीं है, वो नहीं है, कैसनो में रहे, हर चीज ला चला के रहे हैं तोर घर में। एमा तो हम नहीं समझ सके। ले ठीक है अम्मा, आज के बाद कुछ नहीं करो, तहूँ रह जी, खुशी से रहिबो हम। नहीं दमाद, एक दिन हो गए तो हो गए, तुम्हार रात दिन मोर बेटी ले से मरई पिटई करत हा, है ना? अब ये है मोर दारू की वजह से होय भाई, मोर मेर गलती मैं माना था, आज के बाद दारू नहीं पिया। सही सही रहिते त उमन अइसना नहीं करतिस मोर बेटी ला। ले अम्मा, ठीक है लगथे दीदी, अउ दीदी अउ मोर घर के सुधर गे हवय। एक मौका तो सब कोई ला मिलना चाहिए ना। सही बात है छोटी, देख कतका बड़े समझदार है, जतका इकर म समझदारी नहीं, अतका इकर म हवय। हाँ, आज वही दहेज के नाम लेके कई झन ला मारथे पीटथे अउ कोर्ट कचहरी के चक्कर करथे, त ये दहेज न हमला नहीं चाहिए। काबर आज तुमन अतना मारत पीटत रहे ना, आज मोर बेटी, इही बेटी तुमन मात्र दहेज के खातिर, इही बेटी हा तुमला आज तुमला बचा दिस सगा हवा। सही बात कहा था तुमन। अउ आज के बाद तुमन है ना, ये दहेज ला बीच में लाबे मत करू। जांगर सलामत रही ना तो हर चीज कमा के खा लू, ले लू, लेकिन ना अइसना दहेज के मांग अउ डिमांड नहीं करना चाहिए आदमी ला। त संगवारी हो, हमरे वीडियो ला बनाए के उद्देश्य यही रहिसे। आजकल देखा जाए तो खाली दहेज के नाम से आदमी मन ह दुख तकलीफ बेटी माई मन ला बहुत देथे। तो घर परिवार म जाथव रिश्ता लेना, त कोई दहेज के डिमांड मत करे करा। दहेज ह जिंदगी भर साथ नहीं दे संगवारी हो, देही त जांवर जोड़ी। तो अच्छा मस्त कमावा खावा, बढ़िया रहा। ओकरे सेती ये वीडियो संदेश के जाए के बना रहेन। अउ तुमन जइसे इमन करिस हे, वइसे तुमन झन करू। एक हमन शिक्षा रूप म बनाथन, देथन कि आदमी हे सब चीज झन करा कि। तो ये चीज ला बिल्कुल आप मन झन करू, आप मन से निवेदन हे। अउ ज्यादा से ज्यादा हमर वीडियो पसंद आही संगवारी हो, तो लाइक करू, शेयर करू अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।